जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, मैं हूँ खेत में और जैसे कि मतलब पता है, मैं आ हूँ माँ घर अपन मइके में। तो ना पीछे साइड आ हूँ संगवारी हो, माँ मन सन में। तो माँ मन काम करे बर आहे। देखो भाभी और ए माँ, एमन है ना संगवारी हो, एदे मुही ल ना पाटत हावे और एदे में लऊ पाटिस हवे। तो अभी पानी गिरही त पूरा चल दिही सीखी ना, तो अभी ना मुही पाटे ला आए हवे। तो हमन है ना, मैं माँ साथ आ हूँ, माँ मन साथ घर में का करहूँ कहिके। एदे माँ ह कैसे पाटत हे। पापा लात किथे का माँ? का रे? नहीं। माँ, सर्दी धर ली का वो? दे दे, बहुत टाइम हो गया है, तो अभी ना एक कन बचे हे पाटे के, तहाने हमन ह जाबो घर। अभी घर मन के काम चलत हे, तो मैं बनात हूँ वीडियो। ये भाभी हरे और ओती माँ हरे, और टुरा आय रिहिस नहीं, तेन ह नहीं, घर जात हे, मैं जात हूँ, इसी के को हाथ दे। और पापा आत माँ, वो साइकिल में, पापा ताय का हो? अभी जात हे मेरे बगीचा संगवारी हो, ये देखो अमा, ये दे माँ मन के खेत, अउ अभी घर जाबो। ले माँ बोल कुछु, ले कुछु बोल। हाय। लाडो असन हाय कहात हस। ले भाभी बोलो। तहूँ हाय का, लाडो हाय ऐसे किथे। अउ ना एकदम खेलथे, फोन लगाहूँ आज वो, कल जब रिसा गो मैं हा ऐसे कहा हो। फिर हमन ह एक ठन के बाद में घर जाबो। बादर ही सब बीच घाम हो गए, चालू हो गए दे। फिर नमा घाम हो गए, घर जाबो। घर में का करबो कि का आगे संगवारी हो हमन ह। तो चलो बने रहो ब्लॉग में आप मन ह। हमन के चलत हे भी काम, थोड़ा सा हेल्प कर। तो संगवारी हो, इती बार देखो, मन ह माँ मन माटी फेंकत रिहिस हवे, तो बचे हवे वैदे में ला, और इती बार ना भाई है ना जोते बर आए हवे एदे, दो जोतही ना, तहाने ही माटी लेग लेग के डालही, तहन टप टप होही, खने नहीं लगे। और ये देखो छोटे से डोली है ना, त ट्रैक्टर ला मुड़े में ना थोड़ा से दिक्कत जाथे संगवारी हो। तो ये दे, और ये वाले हरे कका मन के, तो एला भी जोतही, और भाई जोतत हे, मोर बड़े वाले भाई है, ये तो ट्रैक्टर धर के आए हैं, इती बार नहीं है। देखो, से जोतत हे। माँ ह, भाभी मन बैठे हवे, ये देखो, ये दे। तो संगवारी हो, हमन जात हवन, देखो घर, कदे पहले जाबो? ले चल अपन। तो जात हन दादा, मेर बर। एती बर सबके खेत मन हवे, तो का करही माँ मन ह, एती बर सबके खेत मन ही संगवारी हो, और नहीं, एती बर न संगवारी हो, अभी धान मन ज्यादा बोआए नहीं हे एदे, वो मन तो जात हे माँ। अउ ये हरे नाली, छिंदा हाथ कैसे कूदथस भास रंग ले हो। ये हरे नाली, एमे न संगवारी हो छिंदारी के पानी आथे। एमे न छिंदारी के पानी आथे, एदे, एमा। आय? ई हरे का हो? नहीं, मैं हमर लगा हाथ रहूँ। आधा आधा बुड़े रहिस हे बेटे। तो हमन जात हन घर। हमर तीन मोर ससुराल ढंग के धान मन बोआ गे, इती के मन नहीं बोआ हे। पूरा एक कन बस बचे हे। ए दे सबे ढंग घर बन गे। ओदे घर का खरीदे वाले हैं? संगवारी हो, हमन आ गेन घर फाइनली खेत से। फिर अब इती बरी लग टीवी देखत हे। अब मोल मत देख, आई कैसे नहीं दिखात हस एको ठा रे? कैसे अंधियार हो गे पूरा? अंधियार हो गे पूरा। सही सही बता ना। त फोन लगा दे तो देना हो, मैं आ गए हैं। तो चलो संगवारी, मैं खाना खाऊँ, नहावा हूँ, मतलब भूख लागत हवे। मैं बड़ बेर में इसे भी तो चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी होथे दोपहर के टाइम और हमन बैठे हुए हैं। तो माँ इती बरे देखो इसने सोए खटिया में, अभी खाना वाना खाना हो माँ। हाँ, बर्तन में सब मेर माड़े संगवारी हो, काबर की ना ए डहन घर बनत ना नया वाले, तो किचन फूट गए है, तो अभी फिर हाल ही मेरी थी गंजी में ना। तो दिखाऊँ आप मन ल एक आध दिन फुर्सत से। हाँ। एकर घर म रहना मा। हाँ। तो अब ना मैं सोहूँ, एक कनी उघासी लगत हे, पानी टिपकत भी संगवारी हो। तो चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं सो रहूँ दोपहर में, तो उठे आबो। और इती भर मा है ना धान फुनत हवे, तेन फुन ना हो। हैं? और ले फुन के वो इती भर संगवारी हो, सिटिर सिटिर पानी गिरत के बिहन ना हो, नारी करेंगे है। तो संगवारी हो, इती बर मैं बनावत हवो अभी मैगी बनाहूँ, तभी बर बोलहूँ, काय कहिथे माय ना? गोंदली। और ये देखो, धुलइस हवे मैगी टुरा ह, मगर छोटे टुरा ह बनाहूँ बोल के, उसके बर पानी गिरत हवे। और इति बर दाई आथे, दाई मैगी बनाहूँ खाबे। ये सर गे हे गोंदली। हाँ। तो आने कनी हेल्प करन लग। गोंदली छिलान लगता, जल्दी जल्दी खाबो। ये देखो, पानी गिरत हवे अभी। और इति बर ना मैं बनाए के स्टार्ट करहूँ अभी। प्याज फोड़ लेथन, तब तक बने रहो ब्लॉग में, तहन खाबो एक नंबर ना दाई। ये देखो, दाई अउ मैं खाबो संगवारी हो एक नंबर। और दाई, तो चलो बने रहो ब्लॉग में। हाँ, सर गे हो दे वाले हैं। तो संगवारी हो, फाइनली मैगी बना देना, बन गे हवे। अउ इति बर मुरकू भी फोड़े रहे हैं, हाँ। देखो खा दिस। और रुपेश नहा के आए थे, कपड़ा नहीं पहने। अब ये देखो, ये खाए चालू कर रहे हैं। देखा तो थोतना रे, ये मुड़ी गड़िया खाथे। ए, खाथे ओती बर हे, अपने निकाल के एक झन खा दिस। इति बर ना भाभी सब्जी पोलत हे, इति बर मैं मुरकू खा हूँ। और मम्मी जी बर चाय बनात हे, शाम के टाइम हो गए था। दिखत हे बने? तब वो रुपे। कपड़ा तो पहना जाना, कपड़ा नहीं पहना। ये तो था, सब बोल खा दे। सब ला खा दे। नहीं थोड़ा। वो तोर पापा के दे। पापा ज्यादा खाए नहीं है। हाँ, हमी मन खाता। जे मन चाय पी दो। अउ कैसे रखे भिया रे? अउ चाय अंडा खाबो अब। चाय अंडा नहीं खा दादा। कैसे रखे बताओ, कैसे रखे? छी, भिया में रख के भिया में खाबे। हाँ, कैसे लगा स्वाद हमें बनाओ संगवारी हो। और यहाँ ये मन खाए? हैं? और संगवारी मन खाए? नहीं दिखत कैसे तेल बताओ कि कहाँ से ना रवे। ऐसे रवे फोटो खींचे था। चाय कदे सारे यार। पुराना मुरकू है। पुराना मुरकू थोड़ा नून तेज है। दाल दे देबे मम्मी का। चाय तो उठ गया वो। चलो, चलो, अब मैं खाऊँ, मम्मी दे दे। अतनी कन होथे, चार पैकेट बना रहे, अतनी कन होई सब। जय जोहार संगवारी हो मोर से। सो ले हे वे। मोर चैनल ला सब्सक्राइब करू। जी, जी, जी। एकर, तोर यूट्यूब एकर पे? बंद कर दे का तोर यूट्यूब ला? यूट्यूब बंद नहीं है भैया, चालू है। एकर ना यूट्यूब है संगवारी हो, सीजी रूपेश, वैसने थे कर पे। देन त, एक कन खाऊं रे। ये देखो संगवारी हो, मैं खाऊं। एक कन खाबे ना मना, नाश्ता। मुंह में, कामे खाऊं कि जताऊं? चम्मच। संगवारी हो, गुस्सा लगथे लक्की बर। इसने का हाथ मां नहीं सुनत। अभी ती बार चाय पी। ए, हाँ, चाय ला धर ना। दे, ये टूरा ना एकदम हटक हटक के मारहूँ, बता देत हूँ। अच्छा, तो वो दांत बना ले बेबी, बोला, चाय पी ले। ए ना, एक घर भर में ना मोली, ई बार घर दे देते इसे गुद्दा में। चाय पी ले का? हम बना दो बोला। चाय पियो। तो ना, अब बंद करूँ बोल भैया। तो संगवारी हो, आज की वीडियो ना अत्ते तक रखबो, मिलबो एक नए से वीडियो में, एक अच्छे वीडियो के साथ। तब तक के लिए जय जय, जय छत्तीसगढ़। बनाहूँ रे लेना, जय जय बोलना रवि ने, बोलना रे। काय जय जय? जय जोहार के हम, एड्रा इसने करथे। तो चलो एक अच्छे वीडियो के साथ संगवारी हो मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे, बाय बाय। ले रुपये से खा, जय जोहार बोल, चाय पियत पियत। जय जोहार। इति भाभी पियत हे, इति माँ पियत हे बे। तो चलो, अउ लक्की है ये दे। तो बाय बाय संगवारी हो।